बाकी धन हवा मोदी जी धन हो चाचा ट्रेनों बंद कर दल रहे नचनिया लोग के दुइये गो काला बा एगो काला बा की रात भर नचबू पैसा पैबू दिहाड़ी मिली खर्चा करबू तो बने रहलो एगो और काला बा और काला बा सोशल डिस्टेंस में वो बने रहलो 2 गज दूरी या मास्क जरूरी हम तो बड़ी टेंशन में पड़ गए कैसन बीमारी बा कोरोना राती में नाइट कर्फ्यू लागल बा हमनी के में पब्लिक में लॉकडाउन बा नीतीश के रैली मोदी के रैली तेजस्वी के रैली में 2-2 लाख लोग रहता तो वो लोग मेरी कोरोना अपना बहनौरा चल गए रहा कहा तो मास्क लगावा काहे लगाई भाई तो मुंह में छेद बा नाक में छेद बा ढुक जाई अच्छा रउआ सब विचार करी कोरोना इतना सूक्ष्म बा कि लौकत नहीं खे अब बताई ओकरा ढुके के मन कर दी तो ये 3 गो छेद बा और छेद नहीं खे देख ले आँखी में छेद कान में छेद कितना देर मास्क लगेबो सवेरे हो शाम हटइबो नो हां संडास सवेरे हो शाम मास्क हटइबो तले प्रवेश ना कर जाई हां संडास करे ना कि धन हवा जाए तो बीमारी है WHO के नियम मतलब माने के पड़े 8 महीना लॉकडाउन रहलो केहू 2 टकिया ना देखाओ तले के एगो निर्गुण बांध द गई हो व्यासन के जौन हाल भरलो न और मत पूछी ब्रिज भैया कुकुर के हाल हो गलो ना कुकुर तकल से हे दुआरी दोसर दुआरी देखा दूर दूर करतर से सहूर नहीं खे ऐसा जिंदा लोग मत कही अब सुअर के हाल हो गल है लइका छटपटा पानी गिरा के भुइया लौटात रहे कि माई हम कोबी खाए पनीर खाए कहले कि बाबू आज भर खा ले काहे कल से कोहड़वो खत्म होके आला आशा तो भरल नचनियन के मलिका 8 महीना लॉकडाउन रहो तो भइल के चलो चलो बंगाल चल जालू